DGISP लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी की प्रेस कॉन्फ्रेंस एक बार फिर कई तजादात खड़े कर गई है। क्या ये प्रेस कॉन्फ्रेंस DGISP लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी को करनी चाहिए थी? योमिया होने वाले तकरीबन 206 ऑपरेशंस में से नाकाम ऑपरेशंस कितने होते थे ये नहीं बताया गया। इसके अलावा दहशतगर्दी के खिलाफ जंग रियासती नाकाम पॉलिसियों की वजह है या फिर वजह कोई और है, और डॉक्टर महरंग बलोच रियासत के हवासों पर सवार है। प्रोफेसर उस्मान काजी के बयान को कानूनी हैसियत दी जा सकती है। इसके अलावा आज के व्लॉग में हम डिस्कस करेंगे कि पिछले 6 रोज में बलूचिस्तान से योमिया 2 से 3 अफराद जबरी गुमशुदगी का शिकार होते रहे, जबकि पंजगूर बम धमाके से गूंज उठा है। जंगजुओं ने 9 सिक्योरिटी एहलकारों की हलाकत का दावा किया, जबकि बलूचिस्तान में रियासती फार्मूले अमन ला सकते हैं। बलूचिस्तान में आखिर कौन से ऐसा फार्मूला एडॉप्ट किया जा रहा है कि जिससे रियासत को तवक्को है कि बलूचिस्तान में अमन भी आ सकता है। और फिर बलूचिस्तान में जारी रियासती जारियत, कोस्ट गार्ड के मजालिम और फ्रंटियर कांस्टेबलरी का जबर आखिर कौम कब तक बर्दाश्त करेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ये फरवाज एनबी न्यूज़, मैं हूं आपका मेज़बान नवाज़ भुट्टो एक नए व्लॉग के साथ। आपसे वही गुजारिश है कि अभी तक अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ कर लें, अपने दोस्तों को भी कहें वो भी सब्सक्राइब करें, और अपने अहले खाना से भी रिक्वेस्ट करें कि वो भी मेरे चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें, ताकि मेरे रीच में इजाफा हो सके। इस वक्त नाज़रीन आपको पता है कि बलूचिस्तान में स्टेट विद इन स्टेट का कंसेप्ट चल रहा है, लेकिन आप समझ रहे होंगे कि DGISP के हवाले से मैं बात क्यों नहीं कर रहा, उसके हवाले से करूंगा। वो बहुत लंबी बातचीत है, उस पर तो हमने बात करनी है, क्योंकि इनको DGISP साहब को बड़ा शौक है ना सियासी बनने का, तो इस पर हम जरूर बात करेंगे। तो बात जिस तरह मैंने की कि स्टेट विद इन स्टेट का जो कॉन्सेप्ट हम सुना करते थे उसको बलूचिस्तान में एडॉप्ट कर लिया गया है। जी नाज़रीन, इस वक्त स्टेट विद इन स्टेट बलूचिस्तान में है। एक स्टेट विद इन स्टेट कोस्ट गार्ड्स ने कायम की हुई है, एक स्टेट विद इन स्टेट फ्रंटियर कांस्टेबलरी ने FC ने वहां पर कायम की हुई है, और फिर जो वहाँ के मकामी सरदार हैं फिर उन्होंने भी अपनी स्टेट्स कायम कर रखी हैं। हर स्टेट में हर स्टेट का जो निशाना है वो अवाम है, और अवाम ही जो जुल्म है वो बर्दाश्त कर रहे हैं। इस वक्त अगर हम बात करें तो हब सिटी में बलोच शहरी जो है वो इस वक्त कोस्ट गार्ड की जानिब से हिरासा किए जाने के खिलाफ सड़कों पर निकल चुके हैं। गुज़िश्ता रोज़ आपने देखा होगा कि जो अपना हब सिटी में बहुत बड़ा एहतजाज मुजाहरा किया गया। उसके अलावा जो एक रुकन बलूचिस्तान असेंबली हैं, हक दो तहरीक के सरबराह भी हैं, उन्होंने भी कोस्ट गार्ड्स की ज़्यादतियों और फ्रंटियर कांस्टेबलरी के हवाले से एक बाकायदा वीडियो शेयर की। ये जो भी कुछ बलूचिस्तान में हो रहा है इसमें कोई शक नहीं है कि इसको मुकम्मल रियासती पुष्तपनाही हासिल है, और ये सब कुछ रियासती जो अपना सरदारी पुष्तपनाही उससे हो रहा है। एक अरसे तक बलूचिस्तान में जो वहाँ पर लेवीज थी उसको सरदारों के मकासद के लिए इस्तेमाल किया जाता रहा, और सरदार वो है बलूचिस्तान का ज़्यादातर सरदार, मैं चंद सरदारों को छोड़कर मैं बाकी सरदारों की बात करता हूँ, वो तो दलाल हैं। वो कभी दलाली किया करते थे अंग्रेज सरकार की, और फिर उनसे जो है वो खिताबात और अलकाबात लिया करते थे, और अब जो वो दलाली कर रहे हैं वो कर रहे हैं पाकिस्तान की मिलिट्री इस्टेब्लिशमेंट की। उसके बदले वो वजारतें लेते हैं, वो वजारत दाखिला लेते हैं, फिर वजारत आला लेते हैं, और फिर बहुत सारी वजारतें लेते हैं। तो ये सिलसिला इस वक्त चल रहा है, क्योंकि बलूचिस्तान के अवाम के वोट की इस वक्त कोई अहमियत नहीं है, क्योंकि इस वक्त बलूचिस्तान में जो भी चल रहा है वो इलेक्टेबल्स का भी वहाँ पर मसला नहीं है। वहाँ ये है कि सीटें बिकती हैं, जो जितने ज़्यादा पैसे दे सकता है उसको सीट मिल जाया करती है। तो इस तरह बलूचिस्तान में ये जो मजालिम है, ये एक वीडियो आपकी स्क्रीन पर है, आप देख लें। इसमें एक बच्ची कांप रही है, क्योंकि इनके साथ कोस्ट गार्ड्स ने इनके अहले खाना के साथ वहाँ सड़क पे जो जुल्म किया, जो ज्यादती की। याद होगा आपको पिछले साल के एक पूरी फैमिली को उठाकर जो है वो लापता कर दिया गया था, फिर बाद में एक बच्चा जाँ बाक हुआ था, एक जख्मी हुआ था, उनमें 5 औरतें थीं जिनको ये उठाकर ले गए थे। यानी इस वक्त बलूचिस्तान में कोस्ट गार्ड्स का जुल्म
فرنٹیئر کانسٹیبلری کا جبر اور دیگر ریاستی اداروں کی دہشت گردی اپنے عروج پر پہنچی ہوئی ہے۔ یہ آپ ذہن میں رکھ لیں، میں سخت لفظ استعمال کر رہا ہوں، یقیناً اس کی کوئی وجہ ہوگی۔ تو اس وقت اگر ہم بات کریں تو بلوچستان میں اس وقت ایک تباہی مچی ہوئی ہے۔ بلوچستان میں قانون نام کی کوئی چیز ہی نہیں ہے۔ اگر ہوتی تو بلوچستان میں امن کے قیام کے نام پر بلوچ عوام کو جس طریقے سے وکٹمائز کیا جا رہا ہے وہ انتہائی شرمناک ہے۔ اس وقت بھی جس وقت میں یہ ویلاگ ریکارڈ کر رہا ہوں، اسے تھوڑی دیر پہلے تربت میں ہوشاب تھانہ ہے، وہاں پر مسلح افراد نے شدید فائرنگ کی ہے۔ اس کے علاوہ جو اہم ترین معاملہ ہے وہ ہے BLA کے سرمچاروں نے گزشتہ روز کیچ کے علاقے زامران میں اپنا پاکستانی فوج کے قافلے میں شامل ایک گاڑی کو ریموٹ کنٹرول IED حملے میں نشانہ بنایا، جس سے ایک اہلکار کی ہلاکت کی اطلاع موصول ہو رہی ہیں۔ اس کے علاوہ گوادر سے 2 بلوچ نوجوان شبیر ولد عبداللہ اور اسرار ولد نور بخش کو جبری گمشدگی کا نشانہ بنایا گیا۔ اس کے علاوہ مند گوبرد میں فورسز نے کئی گھروں پر چھاپا مار کر گھروں کی تلاشی لیتے ہوئے بشیر گل محمد کے گھر سے 2 نوجوان بیٹے سرور ولد بشیر اور حاضر ولد بشیر کو حراست میں لینے کے بعد جبری طور پر لاپتہ کر دیا۔ اس کے علاوہ پنجگور سے یہ افسوسناک واقعہ رونما ہوا ہے پنجگور میں کہ پنجگور میں 57 سالہ ڈاکٹر شبیر احمد ولد کریم داد کو حراست میں لے کر لاپتہ کر دیا گیا۔ اس کے علاوہ پنجگور ہی کے علاقے چتکان بازار میں ایک زوردار دھماکہ ہوا جامع مسجد کے قریب، جس کا نتیجے میں 3 افراد کے جاں بحق ہونے کی اطلاعات موصول ہو رہی ہیں، جبکہ 9 سے زیادہ اس میں زخمی ہیں۔ اور پھر جھاؤ جیونی حملوں میں فورسز کے 9 اہلکاروں کی ہلاکت کا دعویٰ کیا ہے BLF نے۔ اس کے علاوہ آج صبح بلوچستان کے ساحلی شہر گوادر کے نیو ٹاؤن میں فورسز نے آپریشن کیا اور اس دوران پورے بازار کو گھیرے میں لے کر گھروں کی تلاشی لی گئی، لوگوں کو تشدد کا نشانہ بنایا گیا اور گھروں میں موجود موبائل فونز اپنے ساتھ لے گئے۔ اب یہ فورسز تھے یا کوئی موبائل چھیننے والا گروہ تھا؟ سب سے بھیانک ترین واقعہ رونما آیا ہوا ہے ایران کے شہر مشہد میں۔ ایران کے شہر مشہد میں ایرانی فورسز نے ایک بلوچ خاتون راہیلہ زرد کو حراست میں لینے کے بعد جبری طور پر گمشدگی کا نشانہ بنایا۔ اس وقت پتہ ہے آپ کو کہ بلوچستان کی بلوچ عورتیں 8 سے زیادہ عورتیں ریاستی تحویل میں ہیں، اور ان کی اس حوالے سے آپ کو پتہ ہے کہ تربت میں اپنا کیچ میں دھرنا بھی چل رہا تھا، اور اس دھرنے کے حوالے سے ریاست نے یقین دہانی کرائی تھی کہ ہم اب جو خواتین ہیں ان کو رہا کر دیں گے یا چھوڑ دیں گے، لیکن اس حوالے سے ابھی تک کوئی خاص پیش رفت نہیں ہوئی ہے، البتہ دھرنا وہاں پر مؤخر کر دیا گیا ہے۔ تو اسی طرح بلوچستان میں جو کچھ چل رہا ہے بہت ہی تشویشناک ہے۔ تو سب سے پہلے میں آپ کو بتا دیتا ہوں کہ DG ISPR نے آج ایک بار پھر پریس کانفرنس کی، یعنی تقریباً 3 گھنٹے سے زیادہ 3.5 گھنٹے تک وہ نیشنل میڈیا پر آئے، بیٹھے رہے اور پھر اپنے نظریات، اپنی سوچ اور ریاستی تسلط کے حوالے سے عوام کو پریشان کرتے رہے۔ اہم ترین باتیں جو انہوں نے کہیں، انہوں نے کہا کہ 2025 میں پورے ملک میں شدت پسندی کے خلاف تقریباً 75,175 انٹیلیجنس بیسڈ آپریشنز کیے گئے، جو اوسطاً روزانہ 206 آپریشنز بنتے ہیں۔ 14,000 خیبر پختونخوا میں کیے گئے، 58,778 IBOs بلوچستان میں کیے گئے۔ بلوچستان میں تقریباً 1,557 جو ہے وہ دہشت گرد حملے بھی ہوئے۔ گزشتہ سال ملک بھر میں دہشت گردی کے تقریباً 5,397 واقعات رونما ہوئے، جبکہ صرف خیبر پختونخوا میں 3,811 دہشت گردی کے واقعات ہوئے۔ انہوں نے کہا کہ بلوچستان میں دہشت گردی کے 2025 میں 1,557 واقعات ہوئے، باقی ملک میں 29 دہشت گردی کے واقعات ہوئے۔ سال 2025 میں 2,597 دہشت گرد مارے گئے۔ گزشتہ سال 1,739 آپریشنز کیے گئے۔ پچھلے سال 27 خودکش دھماکے ہوئے، جن میں 2 دھماکوں میں خواتین کا استعمال کیا گیا۔
یہ جو اعداد و شمار DGISPR کی طرف سے پیش کیے گئے ہیں وہ بہت ہی معنی خیز ہے. انہوں نے مزید یہ بھی کہا کہ پاکستان میں 2 دہائیوں سے زائد عرصے سے دہشت گردی کے خلاف آپریشن جاری ہے. دہشت گردی کے خلاف جنگ پوری قوم کی جنگ ہے اور یہ جنگ ہم طاقت سے جیتیں گے. او بھائی اگر آپ طاقت سے جیت سکتے ہوتے تو پھر 2 دہائیاں کیوں لگیں؟ ان 2 دہائیوں میں تقریباً 1.25 لاکھ انسانی زندگیوں کی قربانی کیوں دی گئی؟ ان میں ٹریلینز آف ڈالرز کا نقصان، معاشی نقصان پاکستان کو کیوں اٹھانا پڑا؟ آپ نے پریس کانفرنس میں کہا کہ بلوچستان دہشت گردوں کی آماج گاہ بنا ہوا ہے، لیکن میں سن رہا ہوں جنرل پرویز مشرف کو، وہ کہہ رہے تھے کہ ہم مختلف ممالک سے دہشت گرد آرگنائزیشنز کو لا کر آباد کیا کرتے تھے. میں سن رہا ہوں جنرل ضیاء جو ہے وہ طالبان کو وہاں پر لے کر جا رہا ہے. میں دیکھ رہا ہوں کہ ISI مختلف ٹیررسٹ گروپس کو ٹریننگ دے رہی ہے اور پھر ان کو بلوچستان اپنا افغانستان بھیجا جا رہا ہے. آپ کا فرض بنتا تھا کہ آپ قوم کو بتاتے کہ داعش کو کون لے کر آیا، آپ قوم کو بتاتے کہ TTP کو کون لے کر آیا، جتنی بھی وہاں پر دہشت گرد آرگنائزیشنز ہیں ان کو وہاں پر کون اور کیسے لے کر آیا. آپ ان کو قوم کو بتا دیتے کہ اسامہ بن لادن افغانستان کیسے پہنچا تھا. آپ ان کو بتا دیتے کہ پھر اسامہ بن لادن جو پہنچا تو افغانستان تھا لیکن ایبٹ آباد سے کیسے ملا. آپ بتا دیتے کہ پھر GHQ پر حملہ کیسے ہوا تھا اور کیوں ہوا تھا. یہ بہت سارے سوالات ہیں جو بنتے ہیں آپ سے کہ آپ کو چاہیے تھا کہ آپ ان چیزوں کو کلیئر کرتے کہ آخر ہوا کیا تھا. اسی طرح اور بھی کچھ سوالات ہیں، لیکن اہم ترین جو ایک سوال تھا جو آپ نے اٹھایا وہ تھا کہ آپ نے انٹیلیجنس بیسڈ آپریشن کتنے کیے. آپ نے انٹیلیجنس بیسڈ آپریشن کے حوالے سے کچھ اعداد و شمار قوم کے سامنے رکھے. آپ نے قوم کو بتایا کہ تقریباً بلوچستان میں 58,778 انٹیلیجنس بیسڈ آپریشن کیے گئے. لیکن آپ کو یاد نہیں ہے شاید کہ 14 دسمبر 2025 کو جو اپنا ایڈیشنل چیف سیکریٹری محکمہ داخلہ جو تھے انہوں نے اور پھر DIG CTD نے ایک پریس کانفرنس کی تھی. اس میں انہوں نے کہا تھا کہ انہوں نے تو 78,000 انٹیلیجنس بیسڈ آپریشن کیے ہیں. اگر یہ پریس کانفرنس ہوئی ہے 14 دسمبر کو تو اس کا مطلب یہ ہے کہ 31 دسمبر تک تقریباً یہ جو فگر دیا 78,000 کا تو یہ تقریباً 80,000 انٹیلیجنس بیسڈ آپریشن ہو جانے چاہیے. آپ نے قوم کو یہ نہیں بتایا کہ یومیہ کی بنیاد پر، آپ نے کہا ہے کہ یومیہ کی بنیاد پر 206 آپریشن ہوتے رہے، لیکن آپ نے قوم کو یہ نہیں بتایا کہ یومیہ کی بنیاد پر ہونے والے 206 آپریشنز میں 206 دہشت گرد کیوں نہیں مرے. اس کا مطلب یہ ہے کہ تقریباً آپ کے آپریشنز ناکام ہوتے رہے. اس کے علاوہ جو ایک خطرناک ترین سچویشن آپ نے کریٹ کی یا بتائی قوم کو وہ یہ کہ ایک تو آپ کو جو یہ پریس کانفرنس تھی وہ جو DGISPR کو کرنی ہی نہیں چاہیے تھی، کیونکہ یہ کام DGISPR کا نہیں تھا، یہ سیکیورٹی فورسز کا نہیں تھا. لیکن چونکہ سیکیورٹی فورسز سمجھتی ہیں یا ملٹری اسٹیبلشمنٹ اب یہ سمجھنے لگی ہے کہ وہ جو ہارڈ اسٹیٹ کا کانسیپٹ لے کر آئے تھے وہ ناکام ہو چکا ہے. اب لوگوں نے ملٹری اسٹیبلشمنٹ سے ڈرنا چھوڑ دیا ہے. تو یقیناً اب وہ سن رہا تھا منیب فاروق کو، وہ کہہ رہے تھے کہ اب ریاست ایکسٹریم ہارڈ اسٹیٹ کی طرف جانے کا ارادہ رکھتی ہے یا پھر فیصلہ کر چکی ہے. ایکسٹریم ہارڈ اسٹیٹ کا مطلب یہ ہے کہ اگر آپ نے ملٹری اسٹیبلشمنٹ کے خلاف ایک لفظ بھی کہا تو گولی آپ کی پیشانی کو چیرتی ہوئی آپ کے سر کے پیچھے سے نکل جائے گی. یہی ہے نا. اور کیا ایکسٹریم کا مطلب اور کیا ہوتا ہے؟ یہی ہوتا ہے کہ آپ جتنے بھی آپ کے مخالفین ہیں یا جو بھی آپ کے نظریات کی حمایت نہیں کرتے ان سب کو ختم کر دینا ہے تاکہ ریاست جو بیانیہ لے کر جا رہی ہے اس بیانیے کو کامیابی مل سکے. کوئی بھی ریاستی بیانیے کو اپوز نہ کرے. آپ نے بات کی ایک دیکھیں بات کی ہے تو پھر بات کریں گے نا. 3 گھنٹے آپ نے قوم کے ضائع کیے، جبکہ یہ ایک صفحے کی پریس کانفرنس تھی. اس میں صرف آپ نے بتانا تھا کہ جی یہ 2025 میں یہ ہوا اور اس طرح ہم نے آپریشن کیا، اتنے آپریشن کیے، اتنے دہشت گرد وہ ہوئے، اتنے ہمارے جوانوں کی زندگیاں گئیں. اتنا ایک پیج کا اسٹیٹمنٹ تھا. اس کے لیے آپ نے اسپیشلی جہاز بھیجے،
बलूचिस्तान। फिर वहाँ से आप जो है वो चुनिंदा सहाफ़ियों को लेकर गए, फिर आपने प्रेस कॉन्फ्रेंस फरमाई, फिर आपने 3.5-4 घंटे तक कौम का मगज़ खाते रहे और कौम को आप ये बताने की कोशिश करते रहे कि बलूचिस्तान में हम एक लोकल गवर्नमेंट सिस्टम की तरह एक डिस्ट्रिक्ट कमेटीज बनाई हैं जिनको हम बिलियंस ऑफ रुपीस दे रहे हैं और वो जी डेवलपमेंट प्रोजेक्ट्स वहाँ पर कर रहे हैं। कहाँ है बलूचिस्तान में डेवलपमेंट? इस पर खैर हम फिर बाद में बात करेंगे, लेकिन ये मैं आपको बता दूं कि जो डेवलपमेंट कमेटीज की बात हो रही है या जी हमने इतने इतने बिलियंस दिए हुए, और फिर मैं हैरान होता हूं कि आखिर रियासत बलूचिस्तान को क्या कोई तजुर्बा का समझ रही है। बलूचिस्तान में जिस अंदाज से एक तबाही मची हुई है और पिछले तकरीबन 6 दिनों में योमिया की बुनियाद पर 2 से 3 लोगों को जबरी तौर पर लापता किया जाता रहा है, तकरीबन 9 मस्कशुदा लाशें मिल चुकी हैं 6 दिनों के अंदर अंदर, तो वहां पर आप क्या कुछ रुपयों की हड्डियां डालकर क्या बलोच कौम के ज़मीर को खरीद सकते हैं? मेरे ख्याल में बहुत मुश्किल है। एक तो आपका जो बयानिया है वो बलूचिस्तान हुकूमत के बयानिए से मुतसादिम है, फिर आपने बात की प्रोफेसर उस्मान काजी के हवाले से कि जिसको CTD ने उठाया था, फिर लापता किया, और फिर उनको सरफराज बुगटी की जो है वो वाइसकोट पहनाई गई और फिर उल्टे सीधे बटन लगाकर और उसको उनका स्टेटमेंट रिकॉर्ड किया गया, और फिर आज आपने उस स्टेटमेंट को बतौर एविडेंस कौम के सामने रखा। जहां आपने वो स्टेटमेंट कौम के सामने रखा वहां आपने आइन को भी सामने रखा। तो क्या आपको अंदाजा नहीं है कि ये आइन पाकिस्तान या इस मुल्क का कानून ऐसे किसी स्टेटमेंट को एक्सेप्ट करता है जो जबर के बुनियाद पर लिया गया हो? क्या इसको यानी यहाँ तक कि पुलिस की तहवील में लिया जाने वाला 164 CRPC के स्टेटमेंट को भी कोई कानूनी हैसियत होती है? क्या मतलब ये स्टेटमेंट किसी एडिशनल डिस्ट्रिक्ट जज के या सेशन जज के सामने लिया गया या हाई कोर्ट के किसी जज के सामने लिया गया? आप किसी को भी गन पॉइंट पर अगर आप किसी से स्टेटमेंट लेते हैं तो वो तो देगा। तो काजी उस्मान के स्टेटमेंट को आपने जिस तरह पेश किया ये बड़ा मज़े का खेज़ है, और उससे कहीं ज़्यादा मज़े का खेज़ है डॉक्टर महरंग बलोच के हवाले से और फिर ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट के हवाले से बात करना, और डॉक्टर महरंग बलोच को जो है वो BYC वाली कहना। यानी आप में इतनी भी इखलाकी हिम्मत नहीं है कि एक सूबे की एक पॉलिटिकल फोर्स है, पॉलिटिकल लीडर है, और इस वक्त जो वो डॉक्टर महरंग बलोच की मकबूलियत का ग्राफ बलूचिस्तान के किसी भी लीडर के साथ नहीं मिलाया जा सकता, उसको आप कह रहे हैं BYC वाली। ये जो आपके अल्फाज थे ये आपकी नाकामी का एतराफ़ थे, ऐलान थे, एतराफ़ थे। आप बोल रहे थे, फिर आप ये कह रहे थे कि वो ह्यूमन राइट्स किस चीज़ का, वो तो दहशतगर्दों के हकूक़ के तहफ़्फ़ुज़ करते हैं। तो फिर आप क्या कर रहे हैं? आपकी रियासत क्या कर रही है? फिर आपने एक और चीज़ कही, आपने अपनी प्रेस कॉन्फ्रेंस में बार बार फितनतुल हिंदुस्तान का जिक्र किया। हिंदुस्तान, रॉ इंडिया, मतलब रॉ इंडिया आपके हवासों पर सवार हो चुका है। आप एक जंग जीत चुके हैं, आप उनको शिकस्त दे चुके हैं, वो हार चुके, और डोनाल्ड ट्रंप उनको जलील करने के लिए काफ़ी है, और फिर आप बार बार इस चीज़ को सामने रखकर क्या साबित करना चाहते हैं? जितनी बार आपने रॉ का और इंडिया का नाम लिया उससे तो मुझे लगता है कि आपकी जो सिक्योरिटी एजेंसीज हैं वो तो नाकाम हो चुकी हैं, वो तो फेल हो चुकी हैं। उनका फेल्यूर है कि आज भी रॉ की तरफ से सब कुछ वहाँ पहुँचता है, फंडिंग भी वहाँ से होती है, असलहा भी वहाँ पहुँचता है, दहशतगर्दी की खेप भी तैयार होती है, फिर ये अफ़गानिस्तान भी पहुँचते हैं, फिर वहाँ से ट्रेनिंग भी लेते हैं, फिर वहाँ से वापस भी आ जाते हैं। तो आपकी सीक्रेट एजेंसीज वहाँ पर क्या कर रही है? क्या गाजर का हलवा बेच रही है वहाँ पर? अफसोस होता है ना कि आपकी नंबर 1 सीक्रेट एजेंसी और इतने बड़े जो है मामलात को देख रहे हैं। और फिर आपने एक और बात की, बहुत अफसोसनाक बात, वो ये आपने बात की कि नेटो का असलहा
जो अफगानिस्तान में मौजूद है $7.2 बिलियन का, उसकी वजह से बहुत बड़ा मसला हो रहा है। क्योंकि BLA और फिर आपने जिक्र किया कि TTP जो है वो वहाँ से असलहा खरीद करते हैं, लेते हैं, उनमें नाइट विजन टेक्नोलॉजी है, उसमें नाइट विजन गॉगल्स हैं, लॉन्ग रेंज स्नैपर राइफल्स हैं और दीगर ख़तरनाक तरीन जदीद तरीन राइफल्स हैं। तो भाई मसला ये है कि एक तो आपका इत्तेहादी है अमेरिका और नेटो, आप उस वक्त इनके इत्तेहादी थे, तो ये छोड़कर तो वो भागा ना। और अगर जा रहा था तो इस असले को जाहिर है कि उस वक्त सारा प्लान आपने मुरतब किया हुआ था, ISI ने मुरतब किया हुआ था, तो फिर ये असलहा उसको महफूज क्यों नहीं किया गया? सोचने की बात है ना, ये तो फिर आपके अपने ही गले में चीज़ें आ रही हैं। और फिर बहुत बड़ी बात ये है कि ये जो आपके पास फिर क्या है, अगर दहशतगर्द क्वाडकॉप्टर्स का इतनी बेदरेग इस्तेमाल कर रहे हैं और वहाँ से अपने जो है वो बम फेंक रहे हैं बस्तियों पर, आबादियों पर, आपकी कैंटोनमेंट्स एरियाज़ पर, आपकी चौकियों पर, तो फिर आपकी सिक्योरिटी एजेंसीज क्या कर रही हैं? कैसे ड्रोन्स आते हैं, कैसे ड्रोन्स बम्बार्डमेंट करते हैं? अगर ये ड्रोन टेक्नोलॉजी भी दहशतगर्दों के पास है तो फिर रियासत उसको काउंटर क्यों नहीं कर पा रही? तो बहरहाल टोटल बातों का लुबे लुबाब अगर मैं कहूँ तो वो ये है कि आप कम से कम दहशतगर्दी को काउंटर करने के लिए और दहशतगर्दी के हवाले से आप अपनी पॉलिसीज़ और अपनी नाकामियों को छुपाने के लिए बार बार इस्लाम के लिहाफ में मत छुपे। जितनी प्रेस कॉन्फ्रेंस मैंने देखी आपकी और जो अपना चीफ मार्शल साहब की क्या है उनका, और चीफ ऑफ आर्मी स्टाफ की जो मैंने तकारीर सुनी, और उसमें उन्होंने जितने हवाले कुरान के दिए, तो क्या कुरान करीम इस मकसद के लिए नाजिल हुआ है कि आपके बयानिए को प्रोटेक्ट करे, आपके बयानिए को मुस्तहकम करे और आप अफगानिस्तान के खिलाफ एक नैरेटिव क्रिएट कर सको, इसलिए कुरान मौजूद है। बाकी जो कुरान के अहकामात हैं उन पर आप अमल करते हैं? क्या कुरान नहीं कहता कि सूद हराम है? क्या ये आपको पता नहीं है? क्या कुरान ये नहीं कहता कि ज़िना हराम है? क्या आपके सेफ हाउसेस सेफ हैं? क्या कुरान ये नहीं कहता कि शराब नोशी हराम है? इस तरह तो पता नहीं कितने अहकामात हैं कुरान करीम के अंदर, और वो सब की सब चीज़ें न सिर्फ हमारे मुल्क की बैंकिंग सिस्टम, हमारे मुल्क की सिक्योरिटी फोर्सेस और फिर उनके जो हाई अप्स हैं उनमें पाए जाते हैं। तो क्या उनको रोका आपने कभी? आप दीन को सियासत में खल्त मल्त मत करें। इस्लाम एक बहुत वसी और एक यूनिवर्सल मज़हब है जो मेरे रब्बुल आलमीन ने उसको नाजिल किया है रहमतुल लिल आलमीन पर। आलमीन को समझें, किसी कैंटोनमेंट की अजारादारी इसको मत बनने दें, खुदा का वास्ता है, मज़हब को बीच में मत ले आएं। तो इसलिए बहुत सारी बातें हैं जो DG ISPR को नहीं कहनी चाहिए और DG ISPR को प्रेस कॉन्फ्रेंस ही नहीं करनी चाहिए। और डॉक्टर महरंग बलोच के हवाले से जिस तरह बात की और फिर इमरान खान के हवाले से, ये चीज़ें इनके हवासों पर सवार हैं कि इनके इरादे साफ नहीं हैं, इनके इरादे ठीक नहीं हैं और ये एक तवील अरसे तक इस मुल्क पर हुक्मरानी करने के इरादे और प्लानिंग से लेकर आए हुए हैं और उस प्लानिंग पर यह अमल दरामद करते हुए आगे बढ़ रहे हैं। और मुझे यह अंदेशा है कि आने वाले कुछ दिनों में या कुछ महीनों में कहीं ये अफगानिस्तान के साथ भी वेनेजुएला वाला कोई काम न करें। अगर इनको अमेरिका की पुष्टपनाही रही तो ये इस तरह की हरकत करने से भी बाज नहीं आ सकते। फिलहाल के लिए इतना ही, मिलते हैं प्रोग्राम में, तब तक इजाज़त दीजिए। फी अमानिल्लाह।